जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के राहुल अउ आप मन देखत हो सीजी राहुल यूट्यूब चैनल। आज मैं आ चुके हूँ कातरो गाँव में, जो कि यहाँ से कातरो गाँव 2 किलोमीटर है पीछे। और हमर मन साथ कैमरामैन एसके गजपाल। चलो आगे देखथन आके वीडियो में। संगवारी हो, हमन जावत हन कातरो गांव के ओर, आगे बढ़त हन। हमर मन साथ आ गए हे यूट्यूबर भैया मन भी आ चुके हैं और ये नरेंद्र भैया, आप मन तो जानत हव नरेंद्र। तो देखा आगे वीडियो में। संगवारी हो, देख सकत हैं, यहाँ पर श्रद्धालु मन भी आवत जावत हे, पद यात्रा भी करत हे, यहाँ पर देख सकत हो। संगवारी हो, देख सकत हो, हमन पहुंच चुके हैं कातरो गांव में। और अभी हमन जावत हन कुंवारी माता के घर। चलो देखथन आगे वीडियो में। रास्ता हमन भूल गेन जी। संगवारी हो, देख सकत हो, आज अष्टमी के दिन बहुत ही ज़्यादा भीड़ लगे हुए है। यहाँ से देख सकत हो आप मन, देख सकत हो संगवारी हो, कुंवारी माता के दर्शन करे बर पार्किंग तो बहुत ही ज़्यादा लगे हुए है। हाँ भाई। संगवारी हो, तो आप मन देख सकत हो, बहुत दूर दूर से आवत हे दर्शन। श्रद्धालु मन आके बहुत ही भीड़ लग हे। आज अष्टमी है, ओकर कारण। संगवारी हो, देख सकत हो, बहुत ही माहौल बने हुए है आज कुंवारी माता कातरो में। अभी अंदर जाए बर सब लाइन लगे हुए है। चलो हमन अंदर के सीन दिखाथन आप मन ला। देखत हो, यूट्यूबर भाई मन भी आज आए हैं, जो कि एसके गजपाल भैया, नीलेश भाई, नरेंद्र भाई। अउ श्रद्धालु मन आवत हे दर्शन करे बर माता रानी के। देख सकत हो आप मन वीडियो में। चलो संगवारी हो, हमन अंदर जाके देखथन, आप मन ला दिखाथन। संगवारी हो, देख सकत हो, यहाँ पास भीड़ बहुत ज़्यादा ही लग चुके हैं। बाहर आए के रास्ता तो नहीं है, लेकिन अंदर जाए के रास्ता बने हुए है। जाथन अंदर में। संगवारी हो, देख सकत हो आप मन जोत। देख सकत हो संगवारी हो आप मन, बहुत ही भीड़ लग गए है, जो कि संगवारी हो, तो देख सकत हो, यहाँ पर बहुत ही ज्यादा भीड़ होए के कारण यहाँ से जल्दी जल्दी खाली करे बोलत हे। ऐसे हाथ ला ऊपर कर ले, तब दिखा। संगवारी हो, देख सकत हो यहाँ पास माता के दर्शन, जो कि माता जोत धारण करे यही पास। चलो अंकल, चलो अंकल, चलो। चलो, चलो, चलो। हाँ। सामने भीड़ मत कर दो बाबा, चल भीड़ मत लगाओ भैया, मोबाइल बंद कर लो यार। हाँ, हाँ। छूना नहीं है माता राम। व्रत रखती है, बहुत ही लाजवाब। देख सकत संगवारी हो, बहुत ही माहौल बने हुए है यहाँ के कुंवारी माता कातरो। हाँ, हो गए, चल। हाँ, माँ, हाँ, माँ। करो माता राम। अरे, ओती ले, पहले भीड़ ले, ओती ले। हाँ, हाँ। संगवारी हो, देख सकत हो, अभी हवन के तैयारी हो चुके है और लगातार भीड़ लगे हुए है। देख सकत हो, अभी माता रानी माइक पकड़ चुके है। मन देख सकत हो। संगवारी हो, देख सकत हो, यहाँ पास माता रानी जी हवन पूजा करत हवे। चल, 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 चल। देख सकत हो संगवारी हो, यहाँ पास अभी हवन चालू हो चुके है, जो कि माता रानी ही मंत्र पढ़त है। देख सकत हो, पूजा करत है माता रानी। आज के माहौल देख सकत हो आप मन वीडियो में। संगवारी हो, देख सकत हो, अभी भी लगातार भीड़ लगे हुए है। हवन चलत हे, हवन पूजा यहाँ देख सकत हो आप मन। संगवारी हो, देख सकत हो आप मन, यहाँ से अभी श्रद्धालु मन बाहर निकलत हे। माता रानी के दर्शन करने वाला मन बाहर निकलत हवे, देख सकत हो अपन वीडियो में। संगवारी हो, आज मैं आप मन ला कराए हूँ दर्शन कुंवारी माता के, जो कि आज आठवां दिन है नवरात्रि के। अउ क्षमा चाहत हूँ कि थोड़ा से कम दर्शन हो पाइसे, जो कि कुंवारी माता के। और ऐसी वीडियो देखे बर मोर चैनल ला सब्सक्राइब कर लो और प्रेस कर लो बेल आइकन ला, ताकि मोर वीडियो सबसे पहले आप मन के पास पहुँचे। और मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय हिंद।